अरे बाप रे बाप। अरे बिना पीढ़ा के बैठ नहीं जाते रे दादा। बड़ा दिन का कोई जा पतो के तो समझे में नहीं खे आवत कि कौन काम करे के बा कौन काम नहीं खे करे के। का करे के रहल हवे अपन हाथे से तर फैला देवे के रहल हवे ओतना अब का सिखावे के बाटे। लेकिन बुझाता कि दूध पी हुआ बाड़ी। रुको ये दादा बैठे दो। एकदम मम्मी के अपनी बेटा के धनिया के पेड़ पर चढ़ा के रख देले का हो नहीं पेड़ ले बैठी अपन लिया के हई है जे धराइल बाटे ही नहीं कि हां एकर के तनी पसार दी हो जाले कि तनी घामा वाला लाग जा। देखी हम पसार दे लेकिन हमारा से तो कहत नहीं कि लौकत नहीं है कि पसाराई कि ना पसाराई। अपनी बेटा के काई ना कही ना कि हां जेवन 12 भीतर के काम बाटे तेवन तोरा के लौकत कि नाही बताइएगा। छूटा छोड़ आ कहियो नहीं कोनो काम कर नहीं है उ बिटिया हो के ओकर काम छूटा छोड़ बिटिया हमर भौजाई ना हमारी भाई से ना चूल ले पतवाएली सब काम कराइल से ये मम्मी जी कहली सन के देही नवल लइना त कोबोई कली हमनी के ना रहल जाई त मेहरारू के काम मेहरारू करल त निमन लागेला मर्द करल त ना निमन। अभी अपना पुरान के जमाना में बनी हमार भौजी कहेली ना हमारी भैया के कि मेहरारू का काम कइला से ना मर्द मेहरारू में प्यार रहेला ना भगलू। अब और नयर का तभी रीत रिवाज ना बाटे हो जाए दी हम अपनी मर्द के सिखाई ये बेरा से सिखाई ना ना हमार बेटा ई कुल काम ना करी। चुप रही हां काहे ना तनी हम चाउर धोतन त चूल्ही में लावना नहीं की लगा सकत हुआ के मर्द बाहर से कुल जोगाड़ क के लियो तो बड़न से दू पैसा कमात बन सा घर में आके चूल बासन करन सा खाना बनावन सा। वो त नइखी करत भैया मेहर मौग बड़न मेहरारू के जी का कहत नहीं मेहर मौग बना के मेरी भौजी के काम बाटे ना मेहर मौग नहीं का हमर भैया कोई के लइका मेहर मौग हमारे टोला में का मेहरारू जान जे सन त हेतना नून तो जान के केहू खर्ची दे का हमारी घरे हमनी का मर्द मेहर हमनी का कुछो करिन जा आ आजे मरद होखिन तो नहीं करे ना भड़ुआ होखिन त करबे करिन हमर तो कहि ना जान के भड़ुआ भी आइल बनी कि मर्द भी आइल बनी बेटा हां तब तू काम करे रहे के कहत काम करी उ काम करे छोड़ हटी हम तू लागते हम डाल देतनी एने कर देतनी ऐसे कि एने करे खातिर रहल त काहे न कह देनी कि अपन लइका के कि चल चाना तनी तू कर दे। ए बछिया हमर लइका कुल काम ना करी मेहरारू पसारी झाड़ू लगाई बर्तन माजी खाना बनाई मर्द बाहर से दू पैसा कमा के लिए कि घर देखी हमर भैया करन के हमर भौजी कदम हमेशा ब्यूटी बनल है भौजी त चटा के माटी मरले बिया हमर भौजी शर्माई वैसन बड़ी हमर भौजी कहली ना कि जेतने काम करबू ना बुच्ची जी ओतने बूढ़ हो जेबू अपनी मर्द से अपनी सास से तनी करवावत रही एतने सास। अरे चला भाई सास के जांगर चलत अभी नए नोचर बानी त काहे नहीं कि बर्तन धो दे सुबह सुबह जागत तइन त जब ना नोचर बानी त थोड़ा ना कर हां तनी मनी बैठा तनी तू बैठे त कुछ क दे तनी तार काम जा बर्तन माजे लगा मम्मी जी देह का भारी न हो गइल बानी यही से आपकी भारी रहे चना रही आज कहिबे ना कहनी देखी भैंस की आंगे बीन बजावा आ भैंस करे पगुराई हुए तार हाल बाटे का कहत नहीं का करत जाके काम करे त जाइल बड़ू मम्मी के फुसला भी जाता नहीं हम अपनी मर्द के कहब कि चली हम तनी साड़ी धो को धो दे तनी भात चलवा ले नहीं से जा साड़ी धो लियो कछि फीचा वाली है जा राख मम्मी जी कुल का कोई ना जो साड़ी धोवा का कछि ना धो हां कता नहीं कि जाता नहीं बोली ना भात कुंच के बनाए सुनो चौरा की आरावा वाला का बनाए पागल हो गल का हो बताई ना हम सुना ना खानी जाता नहीं आपकी लड़के से बनवाई आपकी खिवावे खातिर एकर बुद्धि काम नहीं के करत एकर भौजाई विपत्ति बतावे कर के का सिखा पढ़ा देले बिया हैं गाय भैंस बतियावत रहतिया हम गावत तनी हसुआ के गीत त ई गावत तनी खुरपी के गीत अइली तू कहली आधा घर में तू कहली आधा घर बाहर साई क के छोड़ के चली गइली हैं एकर भौजाई है ये बुद्धि देले बिया लइका के हम सिखा देता नहीं कि कुल काम न त करी है कई के तनो त अइली लुबुर लुबुर क के गइली के तरी माई चूल्हावा बना देले बिया एकर मुंह हतनी में छो देले बिया आ हतनी में हतनी पावे बुझाता ना कि एकरा के अब ऊपर से महीना बनाई का हमार लू रही तब से त बना के एकरा के उतारियो देले रहती टेढ़ बका ए दादा हाय के तरी बनाइले बैस रे माई ए पप्पू पापा की रे आ निकाल दी का मुंह में के जाने
हो गोली तो माटी ना ये दादा टूट जाए गाड़ी देवे बुच्ची लगी जी ए बुच्ची जी अरे कहाँ बनी जी अरे हाय देखा तारू के तरी पर ले बिया चूल्हा इला मन लोल एकदम मम्मी जी के लूर बा आ का ना छोड़ लगा देल बिया लूर राखी बाटे गिरबे ना मम्मी करी जी हो के। छड़ की लकड़ी हो छोड़ ह बड़ी नीगीचा हो गइल बाटे देखी इहे कुल हम समझाते ना मम्मी जी त कहत न कि तोर माई भौजैया नैहर के कुल चटनी चटौले बाड़ी से तोरी बाप भाई के ऐसे उकुलत ई चूल्हा तो आपका भैया इतना सुंदर बना देती ना कि का बतावे के पागल बाबू का हो भैया चूल्हा पर हन तू ढेर नहीं बोलते अच्छा ये बताइए का आपको मर्दा करी ना आई अरे हेरा काम धंधा हम त एकदम तारा से परेशान हो गए डायरेक्ट बोल देवे लुए कौनो बहुत बतिया है न कि हमार भौजी हमारी भैया से करवावेली कुल चीज चूल बर्तन चाय पानी कहता? कुल चीज करवावेली के त जी? हम हमारे भौजी तो हम सोचलिए ना कि पूछ ले कि आप बहू का मर्दा करी नहीं कुल अरे हई गिलास के उठा के पानी ना पिहन गाड़ देवे लगी हन त ना पिया त का करी दुखे सुखे सिखावल जाला मर्द मानुष के हम तक आपकी भैया के सिखाई मरद के काम ह खाए बना वाला बर्तन हम माजा आपके भैया के सिखाई कि चल चूल्ही तर बैठी चूल के बैठ के गोईठा के गने तुर के लगावल जाला चूल्ही में ही कुल सिखाई वदहन के गने गरम होई त चाउर के गने डालल जाला भैया के कुल तू सिखा द कि कैसे चाउ डालल जाला आ भैया तारा के सिखा दियन कि कैसे कंपनी में खटल जाला अब तू चल ले मेहरारू है जी आई हमर लड़किया परवैले बिया हो खटे जाई हम खटे जाई जातनी बानी घरे त काम बांट के कोई त का दिक्कत बा बनी हिसाबे किताब से कही ना त जवन उनका माथा गरम है त पीटहू लगी हन ठीक ना ना सही पीटा। में रुई काम का पसंद इचको नहीं खे जानलू देखी बुच्ची जी मेहरारू आइला से ना लोग कंडा नियर सोझ हो जाला ठीक ना जेकरा के मेहरारू के काम पसंद ना रहला ना उ ढेर मेहरारू के बोल जाला त उनका उनकर आगे पड़ल बा तोहरो आगे पड़ल बा जा नहीं त जातनी कोहे कि चली तनी चुलिया के बैठ जाई तनी हमनी के खाना वाना देख ले और सिखा दे त कल से बनावे लागो तू तब का करबू हो हम हो करब उनकी संग कौन कौन ना हो तनी खाए बना को त घरवा पहाड़ भइल का तू लोग के हो माई बेटी के हमनी बात यहाँ के की लागत है जी हमनी- पता नहीं कि आपकी भाई के सिखाई वैसे कि कभी बर बीमार पड़ब तो वहां के बना के देब ना आपकी माई के औरी का यही थोड़ी सिखावत नहीं आई हे दादा तोरो दिमाग में तार भौजाई जवन ना बुच्ची बुद्धि जी डलले देखी त सरिया कैसन लागत आटे आ ठीक लागत त बा जीजा देले रहना हमार जन्नी बियाह में जीजा देले रहना बारवा काहे खोल के चलत ताड़ू हमार बार खोल के चल में ई बड़ी तू निक काहे लगे। भौजी देखा देखी कर पहिले रह के भर मांग सेनुर क के बाहर चोटी क के चलत रहू आ अब जो नहीं कटावा के छटावा के आगे महिला टका ले त ये आपके भैया के पसंद हवे हमार भैया ऐसा ना रे कहनु कैसन कह ले लेबे कि हमार भैया के पसंद करे के पड़ता जबरदस्ती करवावत ऐसा न तो कही हमारे पर नाच बा ठीक ना आपकी पर नहीं खे नाच हमार ठीक फोन ना? का बजता हो हमार फोन बजता फोन इहे करत होई हम बिटियो ना अपनी भैया के पछ खींची ना खींच के केहू का करी चल तनी चूल्हे के बैठावे खाती कि चल चूल्हे के बैठी अरे तो चलावते ना मनी महाले जन तनी अभी गहराई नहीं बताई थी ना जी, नीचे सुनी ना। सट गइल बा सट गइल सट ना? के हट गइल बा ये गने बनावा तनी सिखाओ तनी हम तो बनाई देखो तो बनाई का हो गइल बा क्या सब्जियों चलाई देखी त आज केतना हमरा आराम मिलता टे बहुत ना आराम मिलता यही से हमार भौजाई काम करवावत रहली मेरी भैया से हमार माई कहे कि हमारे लड़का के देह ही तनी बिगाड़ती है चिखला नमक बा कि ना चिख ना जी आप वही चिखा चाट ना। ले चाट ले हमरा के बेडे पर खाना आप लेके आई हां हो बेड पे नहीं हाँ। पलंग पे उहे पलंग पे आपके गांव में लोग ना पलंग कहेला हमनी के तो बेड कहे नहीं जा हमर मइयो बेडे कहेले चावल बन गइल बा कहते ना जी जी। कहते कि आपको माई कुछ कहियो ना तो उनकी ओर न थो को देखी खाना बनवाई अरे वो बुढ़िया आपकी कम फेरा आई, में बनी तारा तो बुझाता। हमनी का प्यार हमनी के परिवार खूब दूर ले जाई आ कौन आगे बताई यही के ऊ के निकाल दो बड़का के निकाल दो छोटका के लगा देता है ठीक बा देखी तो ढंग होता ना हम सिखावता नहीं तो अरे रह दे ई बुत जाई सुनी ने एगो बात कहता नी हाँ। बूची जी से कहनी हो कि अपन मरद के जाके काम हम सिखा दे फिर बर ह बीमार होवे आदमी पड़े ला न जनी त इहे सिखावल काम हम
आवेला ठीक ना। अरे हम तो उ तो जानते बन तभी तो करत नहीं। देखी ना कुछ कोई आज काम हमरा बुझाइबे ना कोई लगे कि बुझाई कहाँ ले 90% तो काम हम कर देते हैं तो चाहे बुझाई कैसे? 10% हम कइले बा। अरे वो नत कर 100 में 100 का दिन तारे ठीक है कहता नहीं। हाँ। अब जब हम नहाई धोई पूजा हाँ, कर तो खाना बन के तैयार है, हाँ, उतने देर में। ये ना कहल कि सीखल बा आदमी तक पहले हो तो उतार तो देखी तो ओकर कैसन भइल बाटे सब्जी। देखी धर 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 अरे सब धर पेट में डाले जल जाए। देखो सब्जी हो गई उतार दो उतार सब्जी हो गोभी गई फूट जाई जी नहीं। इधर ला जरा गोभी का सब्जी फूट जाई तो जल्दी। ठीक बा बाकी सूखा हो गया पानी डाल दिया थोड़ा सा। चाहिए ना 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 हो गई बाटे। अरे सूख जाई तो अरे मजा नहीं ना नहीं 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 रह दी दाल भात पर लसर सब्जी रहता नहीं। देख ला हमार सब्जी बनावल देख हाँ। टोटे को देखत आलूया देखो ऐसा खाना ना तो बनाए के मार देखा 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 देखिए ये आप टोई आपको अरे टोवन है। रंग सिखाता ही ना हो गइल हो गई बना। हाँ। चले अब जान तो ल कालो ढोकी ठोक तो ढोकी उतार देता नहीं ना तो खराब हो उतार दे गई। करे हुई उतार दे करैया हमारी हाथे में लाग जाई राख जन्नी हाँ राखी लागी तो दिक्कत हो अरे गई गरम बाटे जी अरे गरम बाटे जी आय उतारना गरम बाटे कोने की उतारना लेके के निकाल उतार दे हुई रख खराब हो जी ना सब्जी अजर जी तो मजा ना आए। घर में तनी दाल भात सब्जी हाँ। लेके आई तनी हमारी पलंग पर आ तनी खाई हम दबा के करो के देख ले ये हो गइल कि वो नहीं उतार दे नहीं अभी तक में लगा था कि उठ गरहाई। अरे वो पाक जाला अरे ऊपर से पानी डाल रही गरमाई के बात नहीं कुछ समझ दाली में पानी डाल के हाँ। लूर ना भाई आपको आ तन मनी उठ खदक जी ना पनिया आ दलिया एगो में मिक्स हो जी ना तो अच्छा लगे। हे या था तनी हमरा के चाय बना के पिया देती ना। अरे तो जल्दी चला हम बनाई के लेके आवत नहीं हमें बैठा दी क्या लेके आके हाँ जल्दी लेके आवत नहीं। अरे होई निकाल द हो अरे रहे दीजी पलंग पर खाना लेके चलो लेके आवत नहीं रख दी सब्जी आके ठीक बा लेके आएंगे तो बात ना सुन कर ले नहीं बात क्या ले मगर बात कोनो बात सुन सना के हो तू काहे रुसल बाड़ू तू काहे हो पापा खाती अरे के हो चिंता करने देखो अरे कितना हो सतारे देखा गुलाट के जाता रहो चले लगा बनू तब करे ए दीदी जी अरे कहनी गेहुआ पसार दी पसारता नहीं देखो तो नहीं के बाहर तारा सोने गुलाट से होने चल जाता है अभी तबे से तो घाम अभी हो जा बैठी 5 दिन पर घाम ये बेरा भइल भाई तो आप कह देखो तो नहीं मारे गेहूं पसारे के बाटे में मोर गेहूं आटा खत्म हो गया देख ऐसा न कहत रहनी कि अबे गेहूं ना धोनी पिए के मन नहीं करत रे तोरा कब ना पिए को हो लला देखिए तू अब। को मुद के तमारे को अजी दीदी तनी बदलत रहिए टोत रहिए चुतरा तर ठीक है, त तो- ठंडा लग जाई कने कने को हाय गिलास में ला न दे देखो तो कितना मुद करता हो साने पैडा हगी जा हां हां चलिए आ तनी जा तनी देखत तनी तो दुकान खुलल हो त लिया तनी ठीक बा। लिया क्या तनी हो? लाला ए के दीदी सुने ना कने कने के दोनों के गोरवन में पाए लेते को किन भी माई को हतिया फोन कइले रहुए हां चाने वाला हां के बुचिया काकाला के दोनों बबुआन के नो बुचिया के बोल किन देंगे कि गोड़वा में ऐसे करिए सनु कैसे वाला झुनझुन बाजेला झुनझुन बाजेला झुनझुन बाजेला ये नहीं जाए खाती कहता जी देखो तनी कैसे उठता यौ जा कोशिश करता औ जा गोल बड़ा नी औ जा गोल बड़ा जो बड़की औ जा माई गोल जो बड़ा का ताकतिया ई ताकतिया मुटुरी वाह। कैसे ताकतिया वाह रे मुटुर रोवेला मुटुर रोवेला मुटुर तो आ चुप रह भूखा गोल बड़ा अजी ई भूखा गोल बड़ा दीदी जी की है का है ए पे पानी जा लेके आऊं जाओ वालो दुनिया बजे जी लोपत लड़की जा ऊपर आ छता पे आवा हम दुगो लड़का वाली कहां बड़ी ए जब बैठल बड़ी ओ बेचारी लेके बड़ा लेके नीक ठंडा नाम छाप दे दल बानी ए दीदी दू लइका वाला कब का अरे ई त गोलू मोलू नियर बाना जाए ए दादा हे बेटा हुआ हे बैठा हैंगाने तू बड़ा बूढ़ा हो अब एकदम पेटा हिल जाई पेटा सुनी ना जी एगो बात सी होइनी हां का जी दीदी
हमार बुढ़ी आ को तरीके अपनी मर्द के कोनो काम न त और हो काहे न और है जी और है ना तो के ओने कुछ करी हो हैं सुनी न चूल नहीं पावेलू अपनी मर्दा से खाना बनवैनी है आज जन्नी ऐसे रंग बना के घूमतनी क्या पता नहीं है दीदी मरद से कबो खाए बनवावेला जी कोई काहे मर्द गोड़ दबवा सके ना मेहरारू ना काम करवा सके देखी मरद के फर्ज बनू के कला कि मैं आर के गोड़ देखी जब बियाह होत रहे ना कनिया तो सातो बच्चन पंडित जी निभाई के कहला जानी जी दीदी तो वही में वो ना बच्चनिया रहे कि मर्द का कहल करे तो मर्द मेहरारू को कहल करिया नहीं त मरद बियाह करेला खाना बनावे खातिर कि बियाह कर रही अबेर सातो बचन पंडित जी देवलन सातो बचन जब पंडित जी देवलन त ए ना कहलनु चली जाना ठीक रही ना तबे तारा करे के बाटे देख ले हमर घर दुआरे तना चिकन हो गइल बना जी दीदी जी कि जब से हमर मर्द काम करे लगो ना तब से हमर दिए एकदम फर उड़तिया कुछ केतना बढ़िया काम का लइकन के ठीक से नहीं खुरा खतु का कोदन करिया तुर के रख देले बाड़ू ठीक न करिया तुर के रख देले बाड़ू हाय लइकिया है कि हाउ लइकिया आ इहे लइकिया है हाय लइका हवन हाय लइका हवन लइका ना के हाय लइका हवन हाय मायनी न परल बना काहे हो परल बड़ी जा काहे बड़की भाई मारा ताड़ी आ अरे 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 हमार बुची अरे आई हो दादा आमी मिली भगवान एक कहली दे दिया ना बहुत खुशी की बात बे अच्छा ये दी मन तो करता कि सुता दे हेंगे ने सुता तो तनी सुता दे हनी पटक को हो को आई कौन से हमार बाड़ा इता पर कतई न कि चला जाना हमारे घरे देखा जाना हमारे घरे हमार बेटी वो किन करतर ले हमर बूढ़ी हो करतर ले लेकिन हमार मारदा न अच्छा पुष्पा बुची हां तो कोई जर्जर आइबे न कर तना निमन काम करौले बाड़ी की आगा लाइल बाड़ी बनवले कन्या हां इनके कला की दीदी जी बनवाइनी बड़ा निक लागता न मुहावा के हिसाब से इहो निक लागताटे उहे पसंद पड़ल उहे पसंद पड़ल जाई जी दीदी जाई के का तो कहत है देखे के तो जाई देख ले आई तब चल देखी अब उहे घर दुआर देखे जाई देखी हां ना, हमारे घर- देवर से देवर जी से मार जाना ली पवावल पोतवाल करतरी ये काम भाई करा तब लागता कि आपके घरे खोज खबर आ गइल बा कुछ ना खोज खबर ना खेल तू ही ना बताओ करू हम देखे थोड़ा ना गनी हम एना के जाता नी देखी त तनी हुनके धीरे छन की घर में का होता टे धर कनी आ तो सुता दी जी रहू तो बानी ते करे के मारे उ जाना तारू दुलाइन काहे खातिर करावेली कि कोइले रहन त हाइब्रिड बना रही देखी जा लइका टंगरे लेके चली जा का हो जाए जाई लेके चल जाई यहां लेके जाई लेके चली जाई का हो चलो चल तू तनी मत देख जिया। कि बड़ा तू मत काम जिया। करले बड़ा तू- बढ़िया तू घर के लक्ष्मी आऊ तू मत जइया बाप रे बाप पतो होतन बाप रे एकदम नाकी में पानी पिया के हमरा के धो देले बिया हैं हमरा बुझाते नहीं के का करी लइको से करवावतिया हमरो से करवावतिया ए बुढ़ी तू हई कर ए जी रौरा हई काम करी का करी मोटर ने किया दिए दादा लाजे हाजे करे के पड़ता माये। का जाना बाबा का बकाओ आई त का घर गुरई करतैस रे का करी कहती है बैठ के मटर ने किया दी आई गोभी के फूल तूर के तू गुथ के सुखावटा डाल दे हाथे करे बैठ गेलियास त का करी गांव में हाला कइला से बढ़िया ना बाटे अपन घर माई के बचाव खातिर। एगो बात बताए तनी ओकर बुद्धि काम नइखे कर तू पिटाई अबे जान ले पिटाई जब वो टोलो माला के सिखावत या ना के अपन मर्द से काम कराव जा तो थूर दियो हम सकनो हां ई त बात बाटे टोलो मारा अपन करवा दूसरा का बाटे ई साफ जतने हमनी के निमन में सराहत रही ना ततने ई बत्तर निकल गोली जनली से अब छोड़ दे तू तो छोड़ देता छोटा उ का करताई उना गुथिया में अब ये सुखाता करे के दिन आगो रे अभी तो महंगा कोबी बा सस्ता ही सागा देखा रसिया त कहती है तू तो लिया देता से एक दिन सब कुछ त का अब भाई का जरूरत रहे एकर सरसों के मसाला पीस के मैं कलौंजी खाए के बार मन करत जान ले अब खीसी बनावत अब को हम त कहि की बना दो जाना जी आई दादा की गोभी कहां चाट डलवा दी का अब कहलो सुखाटे लगे बचार के फेर में पड़ गइलू सुखौट नहीं था चारों पर सुनी ना जी कौन है जी कहता नहीं कि वहां के बनौले बनी दाल चावल था ना हरियान दलिया लागता ना कि सही के एकदम खोआ मेवा हवे ए मम्मी जी देखी आ तनी तू बतावा भौजी कि तू करवावा तारू भैया से काम चाहे कुछो घरे तो तू जा तारू बहरिया काहे को तारू सब पैसे के तू लोग जी अपनी मुहावत के बात बताओ तनी कौन घटी रही आ तो सब
तो सब कुछ काहे कहता कि तू लोग ज्ञानी नहीं भइल बाड़ू ज्ञान बाटे चलत तारू हमार मर्द इज्जत से करता इज्जत से खियावता तू परिवार का ओतने खुश बा ओतने खुशी बा अपन लेके के छीन के देतनी गुदरा कर देतनी हमारा के गुदरा में आपका भार पड़ेला हमर मर्द अभी गुदरा दे कुली जा गुदरावा मर से तन के कर सरसों का मसाला पीस के तू अपने हाथे बनावा त कलौंजी लता आ ये बुची जी आपके भैया बड़ा निमन भारता बना दी हो ले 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 जाके दे दे आ तू बना के खिया दबू त का हो जा 4 दिन रह एक हमरा बनाए ठवनिया पे पेठवनिया लगा दे हमर लड़की कहते तारक बना के देखी तू गुदरा के मटर में वहां के देता नहीं तो बैगन होते नहीं वहां के ले जब ले काम मर्दा नहीं खाता ले बैगन लेके सु तू ही बैगन से काम चलाओ देख लो जा का करम आ ये दीदी जी पूछी मत हमारे घर में राज न बटे ए चुप रह अब कौन हमरा देख ना तना राज बा गोर घर में टोला बिगाड़तई ही बिगाड़तई देख लो जा तू तो हुए बन जा एकर सुनो तो जा थूके ला जवाब ले हमरा जवानी जी मम्मी जी ला जवानी है तब राज जा की माना केतना तो हम कौन हमार मर्द कबो न बदले कबो बदले तो तब नुका जने का खिया देलु के साफ एकदम चेंज हो गेल जे आप खेलियो बच्चा तो हम वो खेले चटोले नहीं बुची हाथ ना मांग के बुची कौन आप चटनी चटोले बनी हो चटनी हम चटोले बनी देखा तरुनु आइल बा महंगा के सब्जी बनी तब जाता होगा सुखौटा डाले आई मटर के गुदरा के आपकी भैया से कहे मम्मी जी आपकी लड़का से कहते ना कि गुदरा के उसून के आ ये के ना ये भर के लिट्टी नहीं भरवा लो अपनी में बना दियो हां भरवा लो चुपचाप रहो एक मुट्ठी सब्जी में रोज डाले के दोनों अरे का हवे है जा धराई बेटे जाके धरवा ले जाके और रखियो मर्दे कमावा कर धरवा ले बनी दुल्हा से जाके बोलो उसे हटी आई रे दादा पिलु आइल ना बनी जा ना हेरबो त का करम पतो ही रहते हुए कुछ काम नहीं करत तारू जी ए चाची जी वो तो ना आखिर का करम जा दुगो दे भी हमनी के सब्जी बना के खा जाए ए बच्चा तू खाओ का बोला दुका लेके धारे हुए हाल बटे हमर मरद जेवन तेवन बनो है तन दुगो गोभी में दे दे में से नहीं के आइले बच्चिया कीन के आइले सुनो हम एगो बात कहता नहीं तोरे घरे जाने तो कुछ मांगी ना अजी ना अपनी को ना मांगी ना लेकिन कर दिया दे दी अभी तो ये सब खाला मत करे जाओ बोलो हम तो हने लोग के अच्छा लागत है हमारे तो है लेकिन हमारा इची ले लागत आटे घरे तनी अपनी मोरा से तनी से अगर पकौड़ी बनवाई आ तनी सुखौठा डलवाई देखा तो तनी नींबू मरचा में न अचार तू डलवा सब करवा लो तने में करवा लो देखा सब जाए बच्चिया एकरा में गलती नहीं खे हमारा लइका में गलती है भड़ू बाबा में सब नु फुटा के बोलना जाके चाची जी मारे हमनी घरे कह ये सोचा था कि मैंने हमारे माता ये चाहे हमारे बहने ए देखे अपने घरे मत घुसे द जाओ ना तो फिर हो रहा हां ये वो बड़ी ये सरदा बरस चलावली इनके कहे नहीं कि बहुत लोग ना मगनी अब हम छत पे बने हुआ गोली तो हम कह हां तो कह दो पहले दूर के कह दो कि हम खुद देख दो दूसरे बेटे का बिगाड़ दे जय मर्दा के सिखा पड़ा दी हम तो लोग के तब मत ही जाओ रहल लेके ना तो जानो जौने ना करे के तौने कर दे हम बोलाइबे ना करम कह देम कि जाई रहू ना पहले यो चाहते जगह पर अपनी मर्दा से बर्तन में जवावल जे चूल ना ये चाची जी का कहता नहीं जी हमर मोर देख लोटा पानी हमार दे आदिन वसन ना जाए द जा दे आदिन जाए द जा जाओ ये पैसा ना लियो काहे कर भाव जाए कौन जादू चलो लसिया ना आकि अपन एथु देखा रे ऐसे लोग कहीं ना मत आई तरवा माये चल तो तनी तोरा के ढील झारी चल तो आप तो ढिलाई को कैसे जारी रे बुढ़िया यार